रहंदड़ पखी हिन डार डाया रहंदड़ पखी हिन डार डाया वलर निसार छिड़ी वियो बाबा पसो वियो सके नकी गुलाम नबी हर देह में दादा सब गुजारा गॾिजी पिरिया पर गुजारा गॾिजी पिरी असां सां बरसात मदार गुलीवाओ के दादी ॾिठनो आख़िरकार पोइ दादी सभिनी ताक़तुन में आ रब जी सरकार दाता जे दर ताक़त आहे दुआ उनजी दरकार गुलाम नबी कद बिरह जी बंद छणी ना है बाजार हाणे करूं आई कार जेका कबर में ई कम चई रहंदड़ पखी हिन डार डाया रहंदड़ पखी हिन डार डाया पर गुलाम नबी के बख्शिजो पोइ बि पढ़ी के कुलचार असां आयूं बानीअ ॿार आयो राणा राज दाना मिस्कीन खे बेरी मिंटा मिंट बटे मेहमान सिर ते आहे अगई मूंखे सूरन जो सामान काॾे सियाणा से बिता भले पेली काॾे ही नादान गुलाम नबी वेचारणो आहे गलतियुनि में गलतान ही सिंधु पाकिस्तान असां वाखे ठाहियूं वञूं ताक़त जो नालो
रहदड़ पखी न डार जाना पेटा वजा उड़ी अदा रहदड़ पखी न डार जाना कथा बला सागोया गुजरी विया 100 साल गुलाम नबी वारे घर वक़्तु हा दर्जे हथन में रूमाल से सब लॻे पाल वञी कबर में काबू थिया पर कबरुनि में काबू थियो वञी मोर जड़ा मोर वसियन खां शुरूआत में उहे दादा तन खे ज़ोर हर शइ छॾे विया मेरी ढगा में हू ढोर हिन बलारी मुंह में ॾेई सुता भाॻा चोर गुलाम नबी न मुड़क में तूं बि दिल न अहिड़ी चोर तुंहिंजी अधु तोरो आहे तोर तूं शेर सॾाए की न की पखी न डार जाना पर छा सवा पखीअ जूं बोलूं अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे हिन पखीअ जूं बोलूं हिन पखीअ जूं बोलूं अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे हिन पखीअ जूं बोलूं लजपाल जा हथ खजंदा त लजपाल जा हथ खजंदा त सरागी सतार कंदो लजपाल जा है